हा, श्री कुमटी तांडा भजन करी आज मदन साहेबा ताणी आज यूट्यूब करो छ। आज मार्गदर्शन और आज मंडळी के ताणीन परमात्मा श्री जगदंबे याडी श्री सेवालालेरो आशीर्वाद सेन बंजारा ऊपर योग ताणी नम्र विनती छ। जेरे सारू पेलो प्रथम काई छ? गणेशा, ओम नमः गणेशा, गजमुखेशा, गगन गौरी सुतम, गंगाधर परमसुत नमो नमः। श्री शारदांबे विनयधारे ज्ञानवाणी संपूर्णम, रजगुण तमगुण सत्वगुण जगपालकम। भगवानेरो जे नाम स्मरण छ, ओरो नाम पवित्र डाली जावाळो छ। हाँ। जे ध्यान छ, मानव जन्म मळणो तो घणो पवित्र लागे छ ना। मानव श्रेष्ठ को तो मानव छ, निकाल दानव छ। जे सारू परमात्मान आपण बगर पिसारो देवरो आपणो जीवन आपण हात जोडताईन नमन किदे बनको तो कनाई कमी पडावो छेनी। हाँ। जेरे सारू भगवानेरो नाम आज बंजारारो श्री सेवालाल गाजवो छ। हाँ, बाबा। ओर नामेती बंजारा जो कोण फुले नाही मोरणे छ। जेरे सारू परमात्मारो नाम पूजावाळो छ। पूजा छ। जय जय सेवालाल तोरा। भगवान, जिथे भाव तिथे देवा। हा, बरोबर छ। भगवानेरो लीला घणो मोटो छ। बरोबर छ। पूरी विश्व माई ब्रह्मांड छ। ब्रह्मांड कशो छ, एक नारळ टेम छ। बरोबर छ। हाव कोनी? हा। ओन आकाश माई तेज आप पृथ्वी। ओनच कछ। पंचतत्व कछ, शून्य भी ओनेनच कछ। हा। भगवान ओनच कछ, आदिमुख, ऊर्ध्वमुख, चतुर्मुख, पंचमुख, पंचमहाभूत परमेश्वर के बोले छ। बरोबर छ। भगवानेती नाम गजरव छ। गजरव छ। जेरे सारू भोग कसाला तारो देवा। भगवान, हा। जेरे सारूच के बोले छ। काई के बोले छ? भगवानेरो नाम लीधो तो कनाई कमी पड्याळो छेनी। हा, कनाई कमी पड्याळो छेनी। हा, बा कोनी? हा। जेरे सारूच के बोले, काई के बोले? काई के बोले छ? राजा कुणसो जावो छ? कुणसो जावो छ? शिकार रमेन जावो छ राजा। हा। राजा जारो, राजा जारो, शिकार रमेन। तरस लागी, प्रजा लोक हुबे रे। हुबे रे छा। परोसेम देताणी रे का? काई केरे छा? पाणी पीणू केताणी ना। हा। कत जामलो छा? कत जामलो छा? आणि जल छ, पाणी छ, वत जामू सरोवरेन केताणी जारो छा। वंदा जारो, वंदा। वंदा। हा। वंदा तो वत जो इंद्र सवारी मूर्ति छे। हा, वत जमाई नाही। अप्सरा से आंगोळी करेन आमली। हा। वंदार वन देखतो हुबरगो। हुबरगो छा। वंदार देखतो हुबरगो वंदार। काई येरो छा? ओ सरम वे थानी गवळ्यानी कु करे छा। हा, जीव सरम वाजरी छा। हनु केताणी दा कोणा पाणी ताणी को परेशानी ताणी धाडी जारी छा। धाडी जारी वंदार। कत धाडी जारी छा? हा। ऋषीरो आश्रमेम देखताणी धाडी जारी छा। धाडी जारी छा। वंदार। हा। ई राजा। काई करेरो छा? प्रजा ने थानी पाणी पिले होटो करला छा। हा। वंदार। राजा होटो डरगो। हा, डरगो छा। प्रजा लेन डरगो। हा। आणि ये छोरियो जे की छा? कत जारी छा? दशरथ राज तो होटो डरगो छा। हा। आणि ये अप्सरा का गायना ऋषी मुनी पगु पडरी छा। पडरी वंदार। काई बापू कलागो सरोवरे माई आमली छा, हम आंगोळी करेना। आणि ये काई छा, कुणसो को राजा ताणी कलागो हुबरेन देखरोच कलागो। हमेन देखरोच केताणी। असो अपमान एको हमेन कलागो, ये जूता बड़ा लेरे तान पेरे तान ठाई आमली छा। हा। वंदार। काई वाळो छा? हा, वंदार काई करे छा? आ तो पंचमळ ले मारे नंबर ती काई करे का तो आपण तांडे कुमटकी तांडेर गावण काई छा, आपण शिवाजी महाराज काई छा, वरते सोमू शंकर दोई भळताणी काई छा, अति आनंदेती गीत गारे केताणी, मार काई छा 101 रुपया सप्रेम भेट देतो शिवाजी शिकार म्हणून मारे नंबर विनंती। आज प्रताप सावकार राजपाल चव्हाणेर भाई विस्तारी 101 रुपया दिनो, श्री आई भाया सर्व आशीर्वाद रखाणू कर नम्र विनंती। इजू भिया, इजू नुरू पवार काई छा, वय तुम्हा गिरे संतानी काई छा, 101 रुपया सप्रेम भेट देतो स्वतः शिकार म्हणून मार नम्र विनंती। आज इजू सिंग घरे वय विस्तारी 101 रुपया दिनो, जगतगुरु सर्व आशीर्वाद रखाणू कर नम्र विनंती। रामसिंग मुकादम, रामसिंग येणू राठोड काई छा, वय बेसतानी काई छा, तमार किदे ना, घणा अति आपण गुरु छजूस केतानी काई छा, वय काई छा, 101 रुपया सप्रेम भेट देतो, स्वतः शिकार म्हणून मार नम्र विनंती शिवाजी। जना, भगवान सरोवरेरे माई जाताणी ना से केदिनी। केदिनी छा। केदे देखमती। हा। आज ऋषी मुनी कचे काई वेगो। कुणसो को राज कलागो आ ताणी ना। आपण अपमान करोच केरी छा। अपमान करोच, हुबरेन देखरोच कलागो आंगोळी करे जेना। हा। हम काई आमानी ये सरोवरेन केताणी कचे। जना। वंदार, ए एंडियो। हा। हनु करो मार। सरोवरे पर कोण आवत छा? यदि आम जर आया भागण को तो वर्ज कोणा? काई आवत छा? गंड छिजगन हेंडे जाय केताणी शाप तुझो वनेर केताणी कचे। बरोबर, शाप देना को छा। वंदार, हनु तो आमाचा बापू केताणी वचन देते ताणी रजा छा। ई राजा होटो जामरो छा। हा। जाताणी लारे लार काई करे छा? प्रजा ने जायनी, केने ने जायनी दशरथ राजा। हा, एकलो जावलो छा। वंदार। हा। ओ राजा विचारो कर। मनुष्य का। बरोबर छे। जेरे सारूच के म्हणजे आंग पूछ कती छोड मेले छा। हा, वतन पाडू लागे छे। वतन आंगेल आपण गाव सजवून काळ छा। हा। जनाज के म्हणजे छा। काय के म्हणजे? काय के म्हणजे? भाई, भाई, यो। भगवान, जनाज काय के बोले? काय के बोले छा? ये मानव जन्म मामले छा। हा। काहीतरी आपण आपण कीर्ती कमावू लागे छा। हा, कीर्ती कमावू। हा। कीर्ती रूप रेणू। हा, रेणू लागे छा। हा, बरोबर, पंच स्वर्गेरी सीडी चढवानू। बरोबर छा। ये कधीक आपण पिसा, टका, ओढे, ला, धाडे कतो भाईपणाला। हा। मला तो रेणी। नाही, मला तो रेणी। कर्मले कोण? हा। वोच कर्मले छा। अरे खोटो। भगवान, काई के बोले छे? काई के बोले छे? ई राजा छे। हा। घणो भारी। घणो भारी छे। हाव कोनी? हा। बाई येन जन्मलो छोरी। बरोबर जन्मलो छे। हाव कोनी? हा। ई राजा छे रे घणो भारी। बाई येन जन्मलो छोरी। चालू छे, चालू छे। हा, भेटे जे सभा नंबर विनंती छे। आज शिवाजी गावण अति आनंद कीधो करतानी आज आपण तांडेराव नायक, रमेश नायक, 50 रुपया काढी त्याचा, 50 रुपया कमाव। मोतीसिंग मामा बडगेर, वो भी काई 100 रुपया कानके दच। हा, वरेन ते आपण तांडेरो डाव, वो भी गुलाब मामा, वो भी काई 100 रुपया कानके दच, आशीर्वाद। आज तांडेरा रमेश नायक बेस्तानी ना आज भिनई 51 रुपया दिनो, जगद्गुरु सदा आशीर्वाद कांडो कन नम्र विनती। वरेन ते मोताळा बेस्तानी काई छ, एक मोताळा पुन्नू राठोड, वो बेस्तानी 101 रुपया दिनो, जगद्गुरु सदा आशीर्वाद कांडो कन नम्र विनती। वरेन ते, हा, वरेन ते आनंद गुलाब बेस्तानी काई छ, 101 रुपया दिनो, जगद्गुरु सदा आशीर्वाद कांडो कन नम्र विनती। वरेन ते आपण तांडेम आज यूट्यूब चॅनल आमने छ, उनेन भी आपण भजना मंडळीती, आपण तांडेवाळेती, उनेन आपण वडीती आभारी धन्यवाद संस्थाचा। आज लोक काही कोणी आहे ते आपण तांडेला आतानी आज एक गुर्त करतानी आज गावाला गीतगार घेतानी कोण एक गुर्तुस लेतानी, ये तांडेम आतानी यूट्यूब चॅनल में एक भजनावर एक गावना छोडेस करतानी काई छ, आपण तांडेती धन्यवाद अर्पण करता। वरेन ते वैती काई छ, 100 रुपया कानके दच, देसू चव्हाण, माजी अध्यक्ष, 100 रुपया कानके दच, स्वतः शिवाजी स्वीकार करू। आज तांडेरा अधिष्ठान आज देसाई साहेब अध्यक्ष बेस्तानी काई छ, कुमटकी तांडा 101 रुपया दिनो, जगदंबा सदा आशीर्वाद कांडो कन नम्र विनती। हा। वरेन ते आपण यूट्यूब चॅनल वाल्याला आपण तांडेवरती एक मालार्पण करायचा स्वतः। हा। मदन राठोड यूट्यूब चॅनल वन काई आपण तांडेवरती आपण नायकवरती काय मालार्पण करायचा स्वतः स्वीकार करू। जय सेवालाल महाराज की जय। जय जगदंबा माया की जय। वरेन ते ई भजना अत्यंत समर्थाने आज शिवाजी गावणे काई छ, नरसिंह कमलू चव्हाण डाव, ओसारू काई छ, 50 रुपया आहे त्यांचा सुद्धा स्वीकार करू। आज तांडेर नरसिंह साहेब खुबा बेस्तानी 51 रुपया दिनो, जगद्गुरु सदा आशीर्वाद कांडो। वरेन ते आज आपण शिवाजी गावण अत्यंत गीतगार करतानी आपण तांडेवरती काई छ, कोणी बी एक मालार्पण करता स्वीकार करा। आपणा, हा। आज आपण तांडे ऍड्रेस आहे साकीर कुमटकी तांडा, पोस्ट ककोट, तालुक जिल्हा बिजापूर, गावण काई शिवाजी पद्मू राठोड, भजन करी काई छ, तबला करी जमनू चंदू चव्हाण, हिंबेल काई छ मानसिंग, ढाकू पवार, हिरू पवार, रेकू पवार, आज सोमू शंकर गावण, हमारा पुजारी, बिलू पुजारी, सेवालाल भक्त पुजारी, ओती बेटे डाव, हमारा रामसिंग मुकादम, एंकू नरसिंग सावकार, रमेश नायक, विजय सिंग नूरू पवार, आज आपण डाव, मोती सिंग राठोड, लच्चू नायक, अन्नू, हमारो काई छ कार्यकर्ता काई छ हमारा अन्नू राठोड, मोतू चव्हाण, बेटे सम्मान भाई आजचे बेटेले छ, ओशे काई छ सहकार करे छ भजना मंडळीला, एरन ते सदाकाल ए भजना मंडळी से काई छ स्वीकार करणो, और हम काई छ साथी रे बच्चा, कदानी काई छ, माजी अध्यक्ष देसू चव्हाण काई छ, विनंती करायचा। वरेन ते अप्पू सिनू, वो भी काई छ, 100 रुपया खर्च स्वीकार करो। अप्पू सिनू बेस्तानी 101 रुपया दिनो, जगद्गुरु सदा आशीर्वाद कांडो कन नम्र विनती।